प्रणाम भोजप्रिय समाज। जैसे कि हम पहले ही वादा किए रहे कि रउआ सब के बीच में कुछ ऐसा हम वीडियो लेके आई जौन हमनी के सुपर स्टार के निजी जिंदगी में का होला, वो कहाँ जाले, वो कैसे रहले, वो टाइप के वीडियो हम रउआ लोग के बीच में लेके आवत रहब और रउआ लोग के देखावत रहब, रउआ लोग के इंटरटेन करब हम जी। वही कड़ी में आज हम फिर एगो वीडियो ऐसा लेके आइल बनी पावर स्टार पवन सिंह जी के, जौन की रउआ लोग देखब तो बड़ा ही अच्छा लगी। हमनी के पावर स्टार जहाँ जाले ओजा पूरा जलसा लाग जाला, ओजा पूरा हुजूम जुट जाला। पवन सिंह के शान में ना जाने कितने महंगा महंगा गाड़ी और ना जाने कितने लोग वहाँ के रखवारी में लाग जाले। जब पवन सिंह जौना रास्ता से गुजरे ले, वो रास्ता में लोग इंतजार करेला कि पावर स्टार कब आई हैं और कब हमनी के उनका से मिलल जाई। तो बात ज़्यादा ना करते हुए रउआ लोग के बीच में एगो वीडियो हम लेके आयल बनी। रउआ लोग वो वीडियो के देखी और कमेंट करके बताई कि वीडियो कैसन लागल है। आशा करतनी कि रउआ लोग के वीडियो ये अच्छा लागल है और भैया लोग से आग्रह बा कि रउआ लोग यह वीडियो के अपन प्यार दुलार दी और इस चैनल के जे अभी तक ले सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज़ भैया रउआ यह चैनल के सब्सक्राइब करी, ताकि हम रउआ सब के बीच में ऐसा ही ऐसे भी अच्छा बड़ा वीडियो लेके रउआ लोग के बीच में हम आई और खूब भोजपुरिया समाज के इंटरटेन करी जा। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।